الله أكبر. ਤੁਸੀਂ ਵੇਖ ਸਕਦੇ ਨੇ ਇੱਥੇ ਆਬਾਦੀ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਆਈ, ਲੋਕਾਂ ਦੀ ਫਸਲਾਂ ਕੰਪਲੀਟ ਪਾਣੀ ਸੜਕ ਦੇ ਨਾਲ ਆ ਕੇ ਪਹੁੰਚਾਏਗਾ। ਲੋਕਾਂ ਦੇ ਘਰ ਮਕਾਨਾਤ ਮਾਲ ਮਵੇਸ਼ੀ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਬੜਾ ਨੁਕਸਾਨ ਪਹੁੰਚਾਏ ਤੇ ਹੁਕੂਮਤ ਅੱਗੇ ਅਪੀਲ ਹੈ ਕਿ ਬਰਾਏ ਮਿਹਰਬਾਨੀ ਇਹਨਾਂ ਗਰੀਬਾਂ ਵਾਸਤੇ ਕੁਛ ਨਾ ਕੁਛ ਕਰੇ। ਉਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਛੋਟੇ ਛੋਟੇ ਬੱਚੇ ਨੇ, ਉਹ ਕਿੱਥੇ ਜਾਵਣ ਵਿਚਾਰੇ। ਇਹ ਹਾਲਾਤ ਚੈੱਕ ਕਰ ਰਹੇ, ਇਹ ਤੁਸੀਂ ਚੈੱਕ ਕਰ ਸਕਦੇ ਨੇ। ਭੁੱਖਾ ਪੱਤਨ ਦੇ ਨਾਲ ਹੀ ਬੰਨ ਟੁੱਟ ਗਿਆ ਹੈਗਾ ਤੇ ਲੋਕਾਂ ਦੀ ਕਾਫੀ ਤਾਦਾਦ ਇੱਥੇ ਮੌਜੂਦ ਹੈਗੀ ਹੈ। ਅਸੀਂ ਇਸ ਟਾਈਮ ਹੈ ਭੁੱਖਾ ਪੱਤਨ ਤੇ ਮੌਜੂਦ। ਨਾਜ਼ਰੀਨ, ਇਹ ਭੁੱਖਾ ਪੱਤਨ ਪੁਲ ਹੈ। ਇੱਥੋਂ ਦਾ ਲੋਕਾਂ ਦਾ ਗੁਜ਼ਰ ਬਸਰਾ ਬੜੀ ਮੁਸ਼ਕਿਲ ਨਾਲ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈਗਾ। ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਇੱਥੇ ਖੜਾ ਨਹੀਂ ਹੋ ਰਹਿਣ ਦੇ। ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਕਹਿ ਰਹੇ ਨੇ ਕਿ ਅੱਗੇ ਪਿੱਛੇ ਹੋ ਜਾਓ, ਪੁਲ ਨੂੰ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਖਤਰਾ ਹੈਗਾ। ਇਹ ਤੁਸੀਂ ਵੇਖ ਸਕਦੇ ਨੇ ਆਵਾਮ ਕਿਤਨੀ ਖਲੋਤੀ ਹੈਗੀ ਹੈ। ਇੱਕ ਤਾਂ ਲੋਕ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਦਾ ਸ਼ਿਕਾਰ ਨੇ, ਦੂਸਰਾ ਇਹ ਇੰਜੋਇਮੈਂਟ ਕਰ ਰਹੇ ਨੇ। ਇਹ ਤੁਸੀਂ ਵੇਖੋ ਪਾਣੀ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਆ ਰਿਹਾ ਹੈ। ਇਹ ਦੇਖੋ ਦੋਸਤੋ, ਪਾਣੀ ਕਿਤਨੀ ਸਪੀਡ ਨਾਲ ਆ ਰਿਹਾ ਹੈ। ਪਿੱਛੋਂ ਪਾਣੀ ਦੀ ਮਿਕਦਾਰ ਤੁਸੀਂ ਚੈੱਕ ਕਰੋ, ਬੜੀ ਸਪੀਡ ਦੇ ਨਾਲ ਪਾਣੀ ਮਤਲਬ ਉਹ ਸਾਈਡ ਤੋਂ ਆ ਰਿਹਾ ਤੇਜ਼ ਤੇ ਉਸ ਦੂਸਰੇ ਦਰਿਆ ਦੇ ਕੰਢੇ ਨਾਲ ਲੱਗ ਰਿਹਾ ਹੈਗਾ। ਦਰਮਿਆਨ ਵਿੱਚ ਤਾਂ ਤਕਰੀਬਨ ਹੀ ਪਾਣੀ ਦਾ ਬਹਾਓ ਬਹੁਤ ਕਮ ਹੈ ਤੇ ਸਾਈਡ ਤੇ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਹੈਗਾ।
ऐ चेक करो नाजरीन, कितना ये खौफनाक मंजर है। इस दरिया के पुल के नाल जितने भी आबादी सी फसलां सी सारियां खत्म हो गई। तुसी चेक करो कितना रश है आवाम का। आवाम को इतने ठहरा नहीं दे रहे, बार बार कह रहे हैं, अलर्ट कर रहे हैं कि तू अगे चलो। पुल तो बहुत ज्यादा खतरा है। भूखा पत्तन पुल है। तुम चेक करो, तो दरिया भूखा पत्तन तो असं वापस आ रहे हैं भावलनगर की साइड से। अगे एक बंद आ सी बंद गुजर क्रॉस आए। अगर वो बंद टुटता है ना तो भाड़ी पत्तन बहुत ज्यादा खतरा है। अगे बहुत सारी आबादी है, बहुत ज्यादा फसला हैं। अगर वो बंद टुटता है तो अल्लाह माफ करे, अल्लाह पाक सारा में अपनी हिफ्ज़ो मान रखे। बहुत ज्यादा खतरा है, पिछू पानी और ज्यादा आ रहा है। देखो
अल्लाहू अल्लाहू अल्लाहू। जी नाजरीन, सब दोस्तों को मेरी तरफ से अस्सलाम वालेकुम। हम आज आ चुके हैं दरिया सतलुज के किनारे पर, जो कि भावलनगर जिला और तहसील में पाया जाता है। तो हम आपको दिखा रहे हैं, ये मेरे पीछे मस्जिद है अल्लाह पाक का घर, जो कि दरिया के कटाव की वजह से गिर चुका है और यहाँ की आवाम ने सामान उतार लिया मस्जिद का। और ये गरीब आवाम भी बैठी है, इनका कोई सहारा गवर्नमेंट नहीं बन रही, कोई इंतजामिया वगैरह नहीं है यहाँ पर। सिर्फ यहाँ पर रेस्क्यू कार आ चुके हैं जो आवाम की इमदाद के लिए, सिर्फ वो भी पार की दूसरी जानब से आवाम को इधर मुंतकिल कर रही है। और आवाम जो है नकल मकानी करने पर मजबूर हो चुकी है दरिया के कटाव की वजह से। तो आपको हमने पहले भी एक वीडियो में दिखाया था, लेकिन उस वक्त पानी कम था। अब पानी की सतह में इजाफा होता जा रहा है, मजीद भी पानी और आने के इम्कान है अभी तक। और आपको ये हम दिखा रहे हैं इसलिए ताकि गवर्नमेंट को चाहिए इस गरीब आवाम की हेल्प की जाए। आगे इस दरिया से दो नहरें बहुत बड़ी, सिकंदर नहर और दौलत नहर। और आपको हम अभी दिखाएंगे ये कच्चे मकान आवाम के जो गिरे हुए हैं, कैमरे के जरिए आपको दिखा रहे हैं। इस आवाम का कोई सहारा नहीं है। और ये देखें ऊपर अल्लाह ताला का निज़ाम, ऊपर से मौसम भी खराब है और ये बेचारे लोग जो है अपने छतों के घरों की वजह से बहुत मजबूर हैं, लेकिन इनका कोई अभी तक इमदादी बंदोबस्त नहीं किया गया। हमारी अपील है मरियम नवाज साहबा से, इस गरीब आवाम का कुछ मसले हल किए जाए। ओके।